हेलो। जय श्री बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। अनंत बलवंत हनुमंत लला महाराज की जय हो। श्री राम चरणारविंद चंचलित भगवत भूषण कलि पावनावतार गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जय हो। पावन धरा बेलौदी के सब देवी देवता ल पल्लगी करत संझा के बेरा सब देवी देवता म दिया बत्ती बर गे हे, सब देवी देवता ल पल्लगी करत आवव ददा। मंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, ग्राम सीतमखार खल्लारी, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्याय धानी बिलासपुर, संस्कार धानी राजनांदगांव के जम्मो मोर आठ झन नान नान लइका मन के डहर ले संगे संग ध्वनि संचार के माध्यम से चांदनी साउंड सर्विस के द्वारा जतका धुल्ले मोर गोठ ह सुना देही, जेकर जेकर कान तक के सुनात होही। मैं ठमन दास मानिकपुरी, कोलदा खल्लारी ले मोर जन्मभूमि गांव हरे। सादर आप सबला प्रणाम करत ददा। गोस्वामी जी महाराज ले कोनो पूछिन, महाराज। हाँ। अरे 3 दिन ले उपास रहिस भगवान हा। हाँ। किहिन तेकर सेती 3 दिन ले उपास रहिस त पुरखा ए गा, मारपीट करे ल बने नी होय। 3 दिन ले उपास रही, जब मानही त मान जही। ओकर बाद कहीं सोचबे। 3 दिन ले उपास रहे बाद समुद्र महाराज कहीं चिटपोट नी करिस। हाँ। तब भगवान कथे, लक्ष्मण, लान तो कति करा धनुष तेला रे। तब भय बिन होय न प्रीत। हाँ। गोस्वामी जी महाराज लिखे हे, आवव इही दोहा ल माध्यम बना के 1 घंटा यात्रा करबो दाई। जाओ। जतका झन रामायण सुने बर बइठे हो कका, सबके ध्यान चाहहूं। गोस्वामी जी महाराज ल लिखे बर लागे कतका दिन हे? 2 साल 7 महीना अउ 26 दिन। गोस्वामी जी महाराज ला कतका दिन लागे हे लिखे बर? 2 साल 7 महीना अउ 26 दिन। हाँ। अरे 2 साल 7 महीना 26 दिन ओला लागे हे। तब बता कका, 60 मिनट में ओकर कते करल कबे गा? 60 मिनट में ओकर कते करल कबे कथो, हाँसथस ते यार। अच्छा, 2 साल 7 महीना 26 दिन ओकर लिखइया लागे हे। हाँसथस बड़े ददा ते। त 60 मिनट में ओकर कते करल कबे गा? ओकर बंदना नी होय। फिर भी लोग लइका छोड़ के आए हन बड़ दाई। हाँ, फोटो खींचत हे दाई, तोरो आय तइसने खींचत रहे। हाँ। लोग लइका छोड़ के आए हन, अउ हमर बहरा खेत हे। हमर में भूरा माहो नी आय दाई, न हमर में कोई प्रकार के बीमारी नी आय। हमन छींच देथन, 1-1.5 घंटा में लुक घर। हाँ, हमर नमक से लेकर के बिजली बिल इही म चलत हे। हाँ। जेकर खाथन तेकर गाथन जी। हाँ, आवव, समय के सदुपयोग करत 1 घंटा हे दाई। आनंद लेबो भगवान के। बोल श्री सीताराम जी भगवान के जय हो। अरे जय जय गणेश हर ले कलेश, अरे काटे जीवन के कलेसा। अरे जय जय गणेश हर ले कलेश, अरे काटे जीवन के कलेसा। दाई तोर पर्वतिया रे। दादा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के। दाई तोर पर्वतिया रे। दादा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। हरि बोल। हरि बोल। जय हो। भात जोत अंजुरी निर्मल मूर्ति तोर बइठार के। मूर्ति ला तोर बइठार के, मूर्ति ला तोर बइठार के। अरे मन ही मन से तोला ये दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। हे चरण में जगह दे तोला। जय हो। चरण में जगह दे तोला। अरे लड्डू खीर। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर पर्वतिया हे। दादा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। बता दे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया गे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। एक मुड़ी तोर हाथी बरोबर, तभो फफन तोर बढ़िया गे। तभो फफन तोर बढ़िया हे, तभो फफन तोर बढ़िया हे। मोरी अंधियार जीवन ला, हाँ। मोरी अंधियार जीवन ला, तू जगमग। अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर पर्वतिया हे। दादा महादेवा, जय जय गणेश देवा, ये जय जय गणेश देवा। जय हो। जय हो। ये जीवन। विनय न मान गलत जड़, गाये तीन दिन बीत। बोले राम सकोप तब, भय बिना होय न प्रीति। लक्ष्मण बान सर असन आनो। सो सवारिधि सिखा कृशानु। सख सन विनय कुटिल संग प्रीति। सहज कृपण सन सुंदर नीति। मोरी ये अंधियार जीवन ला, मोरी ये अंधियार जीवन ला, दूजन में अरे जय जय गणेश देवा, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर पर्वतिया रे। ददा महादेवा, जय जय गणेश देवा, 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 जय जय गणेश देवा। बोल केदार साईं महाराज की जय हो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। सबो झन चलो, अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो। हाँ। चलो जी, हैं। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुचरणम्। मंत्रमूलं गुरुवाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरु कृपा। चलो दुर्गा मैया ल ध्यान लगाओ। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी। कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा धात्री। स्वाहा स्वधा नमो अस्तु ते। नमो अस्तु ते। जला सको तो दीप जलाओ। ये दीप जलाओ। दिल जलाना मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। अरे बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं। कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तोर। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोर। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजी लखन जानकी सहित नित। सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुने भैया। वाह भाई। ये बलौदी के दाई ददा मन। अइसे। सबो झन मई पिल्ला। अच्छा। चमचम ले बइठे हे अउ ये भगवान के कथा ला चेत लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चेत लगा के सुनाथे। सुनाथे दादा, सुनाथे, सुनाथे। कतको झन बर जगह नइ पुरिस ते माँ कसम, वहाँ ठाढ़े ठाढ़े सुनाथे। सब झन पर्दा के ऊपर ठाढ़े ठाढ़े सुनाथे। लेकिन भगवान के कथा ला सुनाथे। मोर दाई ददा हो। हाँ। ये रमायन ला मन लगा के सुने ले, अउ मन लगा के पढ़े ले का होथे? का जी? ये रमायन ला ना मन लगा के सुनबे, अउ मन लगा के पढ़बे ना। वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने आप कट जाथे। कट जाथे। वो रमायन बलौदी के पावन भुइयां म होवत हे। हाँ। मोर दाई ददा हो, जे गांव में रामायण होथे ना, हाँ। वो गांव ह रामायण के होत ले का ए जी? का जी? अयोध्या। सही बात। कहाँ जाबे चारों धाम। वाह भाई। बलौदी ह तो तीरथ हे जी। तीरथ हे? हाँ। कोन ला? तोला। अब कब के तीरथ हे जानथस? कब के? काली के तीरथ हे। अइसे? रात कुन तीरिस। तीरिस। आज अउ तीरिस। तीरिस। रात कुन अउ तीरही। तहन काली अउ तीरही। तो ठेका नहीं ले। दुए दिन बर तो तीरथ हे। हाँ। हमू मन ला महासमुंद जिला के चीतम खार खल्लारी ल तीर दिस। वाह भाई। मोर दाई ददा हो, आप मन मन लगा के रामायण सुने बर बैठे हो। सबसे मोर निवेदन हे, चलो दोनों हाथ ला ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के प्रेम से जय बोलो। चलो। रा, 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 रा तो का ये करी, रा, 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 रा। हाथ ला ऊपर काबर कथा ददा? ये दे जी। कइसे? हमर दाई मन हा बुता करे बर खेत तनी जाथे। हाँ, हाँ। जाथो नहीं दाई हो खेत तनी? त नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हम तोर संग जाबो। दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कहिके नानुक लइका पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। त वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं कथे। वाह भाई। त कज्जी। कइसे? नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ ये महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। हमर दाई दीदी बहिनी मन काय जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन के दया मया के भंडार हे। हाँ। ओकरे सेती नानुक लइका महतारीच ला जादा पदोथे। हाँ। आखिरी में जब लइका नी माने ना, तहन महतारी कथे, "ले बेटा, घर में नी रहूं कथस, आ तोला पालहूं।" पालहूं। अब आ तोला पालहूं किहिस तो। तहां ले? वो नानुक लइका हा अपन दुनों हाथ ला अइसे टांग देथे। हाँ। टांग देथे नी। त जइसे नानुक लइका ये महतारी मन ला पदोथे। अइसे? उसने गांव भर काबर बइठे हन? पदोय बा। कोन ला? ए हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई का नाव हे? अच्छा। ये बलौदी के मन ला बता। बड़ा उटपुटांग आदमी ले। मोला बताय ल कथे ले उल्टा के। अरे ते बता ना ददा। अउ चिटपोट नहीं करेगा। अरे बता ना जी। नहीं त तेहा तोर दाई नहीं जानत गा। कते हे तोर दाई तेला? अउ काला बाट ले देखथस एती। जानी मानी खा ले देख ले। परन दिन एकर दाई ल हमन माटी देहन काके। हाँ। सही बात। एकर चोंदी ल उखान के देख ले। हाँ, मुंडू हे। एकर दाई परन दिन माटी देहन। कैसा बैल है रे। अरे अपन दाई ल नहीं जाने। अतका बड़ बियास में बइठे हस, कुछ तो समझ रे। अरे वो दाई ल कहा गा? हाव। कते दाई ला? जेकर पेट भीतरी खुसरे रहे, चमगेदरी सही उल्टा रहे। हाव। बिचारी ह तोला 9 महीना ल कुम्हार कर पेट भीतरी पकोइस। धन तो भीतरी में आगी नी बारिस। निते सोक्सी सही आई जाते। मरत मरत बात के तो दुनिया में लानिस। अपन कच्चा म सुते, लेकिन तोला सुक्खा म सुताइस। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाइस। आ जा माँ। अरे वो दाई भुला गे। त ते दुनिया के कोन ला जानबे करम छड़ा। दया करो माँ। इसने दया करी। दया करो ना। तुहर दाई नहीं जानो क्या? चल बता दे जी। दाई ददा हो। हाँ। एकर दाई ये हरे। कोन? सूर्पनखा। वाह, बड़ा ढंग आदमी। हमर बलौदी के लइका सियान। गाँव भर जानत हे। हमर दाई कोन हे? सीता मैया। हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ल पदोय। 2 दिन हो गे बइठे हन पदो। हाँ। हे दाई सीता, हमन तोर नाना लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। अइसे ऊपर करबो ना, त सीता मैया हमन ला टप ले पाही। हाँ। चलो, जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दुनों हाथ ला टांग देव। ले जेकर जेकर कर हाथ होही ते मन टांगो दाई ददा होय। भगवान कन्हो दे होही तेकर बात हे। हाँ हो, फोकट में दे होही ती मन टांगो ददा। पइसा वाला मन झन टांगो। हाँ, जेकर जेकर कर होही ते मन एक ठन हे त एक ठन टांगो। हाँ हो, अब नइ हे त कहाँ लानही गा? बालोद थोरे जाही, एक ठन हाथ दे रहा तोर पाँव परत हँव मौसी, हाथ ला टांग ना वो। रोगही नहीं तो जानी मानी, बोझा ल बोहात हे के सही का। बाबा रे, अउ चक चक ले नावा ल पहिर के आहे जानी मानी मड़ई जात हों के सही। हाथ ला टांग ना या। ये तो अइसे नहीं टांगे सकत हे कनी रोगही नहीं तो। हाँ, डॉक्टर वर्मा कका, माँ कसम सब देवी देवता मन नइ कराही देखबे, तीन तीन ठन कैमरा लगे हे रे। माँ कसम आनंद आ जाही आज। सब देवी देवता मन नइ कराही, जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही। हम नइ जानन कोन कोन उठाही तेला, अपन अपन ऊपर हे, जे नइ उठाही तेकर हाथ ला लोको मारही। हम साफ बताथन। जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही, माँ कसम कका, भगवान ह ओला सबले पहिली ऊपर उठाही। ये ददा, ये ददा, ये ददा, बासा डर खा ले कर दी रे भैया। बास रे डर। अतेक डर हे वो, मैं तोला चैली में उठाही नहीं कहत हों दई। भगवान ओकर तरक्की करही, ओला आगू दहा उठाही कहत। ले चलो फेर उठाओ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव बलौदी की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के कथा सुंदर कांड। वाह भैया। सुंदर। हाँ। तब भगवान के कथा सुंदर कांड में आठ बेर ले सुंदर सुंदर लिखाय हे। आठ बेर। एके ठन कांड में आठ बेर। हाँ। त काबर आठ बेर सुंदर सुंदर लिखे जी? का जी? एमे सुंदर सुंदर काम होय हे। हाँ। भैया, कोनो ला अगर तोला जरूरत हे ते बिनती करबे। हाँ। तो भगवान ला का के जरूरत हे? का जी? समुद्र ले पार होके लंका जाए के जरूरत हे। त भगवान ह समुद्र ला बिनती करत हे, के दिन होगे जी? के? चलो दोहा में सुनन, भगवान कइसे बिनती करथे, उसने हमू मन ला बिनय न मानत जनाधिजन। हाँ। अरे गए तीन दिन बीत। हाँ। बोले राम सकोप तब, भय बिन होय न प्रीत। बोले राम सकोप तब, भय बिन होय न प्रीत। ये बिनय न मानत जनाधिजन। अरे गए तीन दिन बीत। बोले राम सकोप तब, भय बिन होय न प्रीत। ये बोले राम सकोप तब, भय बिन होय न प्रीत। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। भगवान तीन दिन होगे अइसे आँखी ल मूंदे हे। हाँ। समुद्र ला बिनती करत हे, हमन लंका जाना हे। हाँ। रस्ता दे कहिके भगवान हा अइसे आँखी ल मूंद के बिनती करत हे। वाह भाई। गोस्वामी जी महाराज ला पूछिन, महाराज। हाँ। सुंदर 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 कांड कथस। हाँ। त सुंदर कांड कति करा हे किहिस। हाँ। आप सबके ध्यान चाहूँ। सुंदर कांड हावे कति करा। सुंदर कांड के ये पार हे दाई, तेला कथे किष्किंधा कांड। हाँ। अंग्रेजी वाला किस नहीं होय। अंग्रेजी वाला मन झन समझहू एला। हाँ। KISS। नहीं होय। ये नहीं होय। ये हिंदी किस हे। हाँ। सुंदर कांड के पार से कौन सा कांड हे? किष्किंधा कांड। हाँ। तो किष्किंधा कांड में का होथे? केवल विचार भर होथे, बूता नहीं होय। हाँ। सुंदर कांड के पार से का कांड हे कका? ओला कथे लंका कांड। लंका। लंका कांड में का होथे? केवल बूता भर होथे, विचार नहीं होय। हाँ। बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। त किष्किंधा कांड वाला मन एक पाँव नहके लागही। हाँ। लंका कांड वाला मन एक पाँव खसरे लागही। हाँ। बीच में ही ते कांड लगही गोस्वामी जी महाराज, सुंदर। सुंदर। हाँ। सुन के अंदर। हाँ, वाह भैया। वाह भाई। तो भगवान राम बिनती करत हे, तीन दिन होगे। उसने दाई हो हमन बिनती करथन। हाँ। एक बेर मनाथन, दो बेर मनाथन, तीन बेर मनाथन। हाँ। नी माने तब गुस्साबे नहीं दाई हो। हाँ ना। कोनो ल ते मनात हा, तीन दिन ले नी मानिस, तीन बेर में नी मानिस, अउ तीन जनम ले जे नी मानिस। हाँ। ओकर बर ते गुस्साबे तभे मानही। हाँ ना। तो भगवान घलो तीन दिन होगे बिनती करत हे, जगह दे कहिके, नी मानिस ना, तो भगवान गुस्सा होगे। ए लक्ष्मण! हाँ। अब ये बिनती ला नी माने। नहीं। लान बान, अग्नि बान चलाहूं। ये तो हाला देख कहात हों यार। वाह भैया। वाह भाई। कपटी सन मया करबे त ऊपर छावा मया करही तोर ऊपर। जेकर मया हा कपट हे, भीतरी में कपट हे ना, तोर बर ऊपर छावा मया करही, लेकिन भीतरी से मया नी करे। हाँ। जे दुष्ट हे, कंजूस हे, जेला राम रामायण से मतलब नी हे, ओला ते रामायण के बात ला बताबे ना, त वो नी सुने, नी सुने। नहीं सुने। जे गुस्सेलहा हे, जनम के क्रोधी हे, तेला शांति वाला बात करबे ना, त वो नी सुने, नी सुने। नहीं सुने। वाह भैया। वाह भाई। आज भगवान राम कथे भाई लक्ष्मण, उसने हमर मन के ये नी सुने। हाँ। अतका बेर ले सुनतिस ते सुन डारतिस, अब ये नी सुने। दुश्मन ला ते कतको ते समझाबे। हाँ। दुष्ट ला समझाबे त नी माने, जे माया में फंसे हे, रोज के काम क्रोध मद लोभ में फंसे हे ना, ओला भगवान के कथा सुनाबे त नी सुने, नी सुने। नहीं सुने। जइसे अभी शीत बरसथे, ठंडक दिन में शीत बरसथे ना, हाँ। त शीत बरसथे तेमे धान पाक जाही का? नहीं। अउ धान हा नी पाके। हाँ। कतको ते छीते रह धान ला, वो शीत में धान हा नी होय। नहीं। उसने बरोबर, एला कतको ज्ञान के बात बताबे, ये नी माने, नी माने। नहीं माने। अइसे कहिके भगवान हा लक्ष्मण जी ला कहत हे। हाँ। लक्ष्मण जी महाराज कथे, भैया, ते बने कहत हस, मोरो मन आत हे। हाँ ना। भैया, ते 3 दिन होगे मनाए, डायरेक्ट होतिस ते अलग बात हे जी। काकरो पहिली ना अर्जी बिनती करना चाहिए। जरूरी हे। कइसे करना चाहिए भैया? ये गलत काम हे गा, झन कर। एक बेर समझा, नी मानिस। लक्ष्मण जी महाराज तो वो खील खोजत रहिस। वो खील खोजत रहिस लक्ष्मण जी। अति सीधा सियार हे। हाँ। अति सीधा ते तो तोर दारी कहीं कुछ नी जमे। नी जमे। हाँ, का जो आले रद्दा नी देतिस हे। मोर होतिस चलतिस त। हाँ, का जो आले त मैं पीला हमन। हाँ? नहक जातेन। ओ पार चल दे रहतेन। हाँ। तोर से ये 3 दिन अउ खा लागेन ते हकी। हाँ। वाह भैया। वाह भाई। लक्ष्मण जी महाराज कथे, भैया, अगर मोर चलतिस ना, त मैं बिनई नी करतेंव। नहीं। एक दिन भर करतेंव बस, दूसरा दिन मैं बान चला देतेंव। हाँ। लेकिन ते तो कम से कम 3 दिन बिनती करे, अउ अपन से बड़े ला बिनती करना चाहिए। हाँ। समझाना चाहिए जी, गलती ला ते मत कर कहिके, नहीं माने तब कुछ भी करबे ते चलही। हाँ। वाह भैया। वाह भाई। लक्ष्मण जी महाराज कथे, ठीक हे, अब नी मानिस त कइसे करबो? चल बान चलाबो कहत हस ना, तो चल बान चलाबो। हाँ। वाह भैया। वाह भाई। अब भगवान राम अग्नि बान चलाय के तैयारी में लगे हे। कइसे अग्नि बान चलाही? अब अग्नि बान चलाही ते कहाँ जाही? हाँ। अब अग्नि बान में जब समुद्र में अग्नि बान चलही तो पानी कइसे होही? अब पानी में जतका जीव हे तेमन अग्नि बान चलही त कतका तिलमिलाही पानी हा, गरम होही त, पानी गरम होही त गा। वो समुद्र के जीव मन कतका दुखी होही। आखिरी में समुद्र का करही? बोल लखन सिया रामचंद्र की जय। समुद्र के सब जीव जंतु मन वो दाई ल किहिन, दाई। हाँ, दाई। ते वो पार हस वो। वो लंका। ते वो पार हस, ये पार के कथा उटपुटांग होय बर जात। जात हे। तोर पाँव परत हन दाई। अइसे कि सब झन दाई ला सुरता करके किहिन का? का जी? बस रे मया, मैं तोला रामायण सुनत हे कहत रहेंव, वो दाई वो बीच में बइठे रहिस तेला। बाबा रे, वा चप्पल ला धर के बइठे हे रे दादा। माँ कसम, वो कोन लेग जाही ओकर चप्पल ला गा? दादा रे संसो। हम सहीच के रामायण सुने आए हों, कहत रहेन रोगी ला। अउ बरोबर एक ठन फीता नइ हे। का होई दाई? अपन अपन मया त आय। सब झन किहिन का? का जी? दाई, तोर तो 1000 नाव हे वो। कते नाव धर के तोल कहन, ताकि हमरो काम बन जाए। बन जाए। सब झन निवेदन करके किहिन का? हाँ। का जी? चलो बिनय करबो, चलो दाई हो। चांदनी साउंड सर्विस के द्वारा जतका धुर ले मोर आवाज जात होही, सबला प्रणाम करंव। सब देवी देवता मन दाई जानकी ल किहिन का? का जी? दाई दुर्गा दाई वो। आजा दाई। आजा मम्मी। दई कबे त आजा मम्मी कथे। ओकर घर वाला ल ममा कबे। तोर अंग्रेजी, एक तो अंग्रेजी के मुड़ी पूछी नहीं। हव, आजकल अपन दई ला मोम कथे, मोम। अपन दई ल मोम कथे। ओकर दई ह मोम हे। ओकर ददा ह प्लास्टिक। वाह रे अंग्रेजी, तोर मुड़ी पूछी पाँव परंव। दाई माँ भवानी वो। जय हो। आजा दाई शीतला बलौदी के। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे। हाँ। मया म जिंदगी। आओ। जिंदगी लो मया। मया म जिंदगी, जिंदगी लो मया। मया म जिंदगी ला खुगार में करे। भवानी माँ। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हाँ। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे हाँ। जय हो। हे भवानी। दुर्गा माँ। जय हो। हरि बोल। हरि बोल। एक दिन मैं हा सोचत सोचत अड़बड़ आंसू ढारेंव माँ। का करनी मैं हा का कर डारेंव, का कर बुध ला मानेंव माँ। का कर बुध ला मानेंव दाई, का कर बुध ला मानेंव वो। एक दिन मैं हा सोचत सोचत का करनी कर डारेंव माँ। का करनी कर डारेंव दाई, का करनी कर डारेंव माँ। एक दिन मैं हा सोचत सोचत अड़बड़ आंसू ढारेंव माँ। अड़बड़ आंसू ढारेंव। कैसे हो गया? अड़बड़ आंसू ढारेंव। एक दिन मैं हा सोचत सोचत का करनी कर डारेंव माँ। प्रेम प्रेम लगा के तोर दुआर में खड़े। जानकी दाई माँ भवानी हो तोर चरण मा। दाई माँ भवानी हो तोर चरण मा। अरे हाँ। जय हो। हरि बोल। क्या बात है? अरे माँ, महूँ परे हँव तोर चरण में, दुनिया दारी ल हारेंव माँ। दुनिया दारी ल हारेंव दाई, दुनिया दारी ल हारेंव। महूँ परे हँव तोर चरण में, दुनिया दारी ल हारेंव। ये दुनिया दारी ल हारेंव दाई, दुनिया दारी ल हारेंव माँ। महूँ परे हँव तोर चरण में, दुनिया दारी ल हारेंव माँ। दुनिया दारी ल हारेंव दाई, दुनिया दारी ल हारेंव। महूँ परे हँव तोर चरण में, दुनिया दारी ल हारेंव माँ। प्रेम प्रेम लगा के तोर दुआर में भवानी। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हँव। दाई माँ भवानी वो तोर चरण मा परे हँव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हँव। दाई दुर्गा दाई तोर चरण। बोल भवानी मैया की। हो। दाई ददा हो। हाँ। जय हो, अइसे कथो ना, त हाथ ला ऊपर करके कहे करो। हाँ। अब प्रेम से जय हो कहे करो। ये तो हाजरी वो। मोरो हाजरी भर दे गा। हाँ ना। अइसे कथो नहीं। त हाजरी भरथे, त 204 रुपया मिलथे। हाँ। उसने हमन अभी दोनों हाथ ऊपर करके जय कबो ना, ऊपर में हाजरी हो। होही। चलो एक बार दुर्गा मैया के जय बोला, बोलो दुर्गा मैया की जय। बोलो शीतला माता की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान ह जब अग्निबान चलाए बर धनुष में चढ़ाइस ना, अउ अग्निबान ला जब छोड़िस, कहाँ? समुद्र में। हाँ। समुद्र के पानी खौलथे। अइसे? जइसे करही में पानी खौलथे, जइसे तिप जथे पानी हा, अपने अपन डबकथे नहीं। हाँ। उसने समुद्र के पानी डबकथे। अग्निबान जब चलिस त समुद्र में का का हे जी? का जी? मंगर हे, मछरी हे, अउ कई प्रकार के जीव जंतु हे। हावे। पानी में रहने वाला सांप, वो सब किली-बिली हो जात हे जी। अइसे? वाह भैया। वाह भाई। अरे पानी में जतका कन जीव रथे, ओतका कन सब हे। हाँ। जेला समुद्र किहिन। हाँ। सोझे तरिया में दुनिया भर के मन रथे का? रथे जी। सोझे नानकुन डबरी में। हाँ। दुनिया भर के मन रथे। चाची। ते ह 400 कोस के समुद्र हे। अगा। 400। ओतके बड़ समुद्र हे। हाँ। का नी रही गा, सब रिहिस। हाँ, वाह भैया। पानी ह जब तिपिस ना, पानी जब तिपिस, सबके जी अकुला गे। हाँ। अब कहाँ जान, कहाँ रबो के। तब समुद्र किहिस, अगर मैं निकलहूँ नहीं, मैं बिनती नहीं करहूँ भगवान के, त समुद्र में जतका जीव हे ततका मर जाही। हाँ। मोर सेती वो समुद्र के जीव मन के प्राण निकल जाही। तेकर ले निकल जाथों कहिके समुद्र हा ब्राह्मण के रूप बनाइस। अइसे? अब ब्राह्मण के रूप बना के सोन के थारी में कलसा हे। हाँ। अउ कलसा में पूजा के सामान हे। हावे। अउ हीरा मोती लेके समुद्र ह ब्राह्मण के रूप बना के समुद्र ले निकलिस। अइसे? वाह भैया। वाह भाई। बोलो ब्राह्मण देवता की जय। त समुद्र ह ब्राह्मण देवता के रूप काबर बनाइस? का जी? ब्राह्मण जे ब्रह्म ला जानथे, जे ज्ञान के बात ला जे बताथे ना, जे सबसे ज्ञान के बात ला सब झन ला बताथे, वही ब्राह्मण। अरे वही समुद्र में सोन के हे बूड़े। हाँ। वही समुद्र हे। हाँ। हाँ, जेमे सोन के डोंगरी बूड़े हे दाई। हाँ। ओकर टूरा वो। हिमाचल के। उहे हाबे। उहे हे। हनुमान जी महाराज गीत हाँ। लिखिस। हाँ। एको कनी सुरता ले महाराज। हाँ। अतेक धुरिहा ल जात हस। थक थुका गे हो, एको कनी सुरता ले का। हनुमान जी महाराज लिखिस तो कहाँ हे? हाँ। उही समुद्र में हे। हाँ, वाह भैया। जतका कन खान हे दाई, हाँ। जतका कन बढ़िया बढ़िया रत्न हे, वो समुद्र में हे। अभी जतका कन खान हे, अब्बड़ का रत्न हे, हाँ। कामे हे, हाँ, त मोर धरती में हे। हाँ। हाँ। हीरा खदान कहाँ हे? देवभोग में हे। हाँ। लोहा कतिहा बनथे भिलाई में। हव। वो पुटांग मशीन हे काकी। हाँ? पथरा ल हुरद देथे वो। लोहा बन जाथे। लोहा बन जाथे। हमन आँखी म देख के आएन भाई। हाँ? हव, पथरा ल हुरद देथे। हव। सही ताय बड़े दादा। पथरा ल हुरद देथे गा, लोहा बन के निकल जाथे। हव। अबे चंदखुरी जाए वो। हव। चंदखुरी दई के मइके। कौशल्या के? हाँ। कोन कोन गे हो चंदखुरी? वाह, वाह, क्या बात, क्या बात। पाँव परत मौसी, चश्मा वाली मौसी, बने करे गे रहे बेटी। अउ तोर दई लेगे रहे नी। हाँ, लेके जाबे, देख के आहू। 52 गज के भगवान के मूर्ति बने हे। भगवान राम के मूर्ति। बस तोर देखे बर के नजरिया हे। हव। भगवान सउहा तुहे खड़े दाई। हव। ओला देखबे, भगवान ला देखत हो कस लागथे। का जी? ये चंदखुरी हे कका। हव। 22 तारीख के निवेदन करत हों, अपन अपन घर में दाई, संगवारी वाला निवेदन करत हों, भैया फोकट फोकट फटाका फोड़थो। 22 तारीख के जतका खर्चा कर सको, जितना फटाका फोड़ सको फोड़हू। बिल्कुल देवारी हे 22 तारीख के। हाँ, आएंगे। पांच ठन दिया अपन घर में बार लुहू दाई, भीतरी अंजोर होही। हाँ। 5 साल बाद मोर भगवान ओ पार रही ते भीतरी म आत हे। हाँ। हम सबो झन के मालिक अवैया हे। हाँ। आगामी में आप सब झन ला हार्दिक शुभकामना। हाँ। बोल श्री सीताराम जी भगवान की। जय हो। वाह भैया। वाह भाई। समुद्र ह ब्राह्मण के रूप बनाइस। अब भगवान ला विनती करके कथे, भगवान, हाँ। काटसी पई कदरी फरै, अउ कोटि जतन कोउ सींच। बिनय न मान खगेश सुनु, अउ डांटसी पय नव नीच। नीच। केरा के पेड़ ला देखे हो दाई ददा हो? हाँ। केरा के पेड़ हा एक बेर फरथे बस। हाँ। डबल नी फरे। नहीं। अउ एक बेर कहूँ फर गे ना, ते कतको पानी अमृत ला डारबे तभो नी फरे। नहीं। त कइसे म फरथे जी? का? एक बार केरा फर गे ना, त फेर ओला काट दे। हाँ। अब काटबे ना, फेर ओ जागही, तब केरा फरथे। सही बात। बिना काटे बिना केरा ह नी फरे। हाँ। उसने भगवान, आज मोला ते अग्नि बाण चलाय त मोला याद आइस। हाँ ना। अउ जब तक ले ते अग्नि बाण नी चलाते भगवान, मैं नी निकलते हूँ। हाँ। अरे तुही ला तो मया करैया भगवान कथे का कि? हाँ। तुही ला तो मया करैया भगवान कथे का? हाँ। तुही ला तो कृपा सागर कथे का? हाँ। तुही ला तो बिना कारण के दया करने वाला भगवान कथे का? दया करे हस मोर ऊपर। हाँ, कइसे इसने होगे कि? हाँ। गोफेलाल गइस कका? हाँ। समुद्र कहत भगवान ला गीत में। संचालक मौसा, गोफेलाल गइस का? हाँ। भगवान कसम। हाँ, गोफेलाल गइस। हाँ। कइसना गइस? हाँ। तोर मया म हो। वाह भगवान, आजा राम। का जादू हे। सही बात। तोर मया म हो। आहो। का जादू हे। मोहनी हे तोर मया। आओ। मोहनी हे तोर मया। बोलिया किसमिस। आओ। कोनो छत्तीसगढ़ी गीत समझही, जवाबदारी ओकर। गीत लागू करे लगात होगा का प्रसंग में। हाव। देखबे छत्तीसगढ़ी गीत कइसे सार्थक हो जाही। हाव। अब इही चुनाव में बदनाम हवे पूरा छत्तीसगढ़ में। हाव। चितमखार में वो पइनका हा कुछ भी छत्तीसगढ़ी गीत ला गाथे कथे, मैं कथों एको ठन गलती बता, गुलामी कर दूं तो। जब तक प्रसंग में नहीं लगही, गाबे नहीं करो कका। तब तोर मया म वो आहो। का जादू हे। आहो। हरि बोल। जय हो। हरि बोल। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। ब्राह्मण के रूप बना लिस समुद्र हा, अब भगवान के पाँव में गिर गे। आहा। हे भगवान, क्षमहु नाथ सब अवगुण मेरे, मोर शरीर के अवगुण ला दूर कर दे। आहा। ते तीन-तीन दिन ले बिनय करे, तब ले मैं नी निकलत रहेंव, जब तक ले अग्नि बाण नी चलाय तब तक। हाँ। वाह भगवान। हाँ। तोर समान दयालु दुनिया में कोनोच नहीं हे। मैं बहुत बड़ गलती कर डारे हंव भगवान, तोर बात ल मैं नी माने हंव। 3 दिन ले ते निवेदन करे तब ले मैं नी माने हंव। नहीं। आज मोर से गलती हो गे। तब किहिस, का किहिस? ढोल गंवार शूद्र पशु नारी, अउ ये सब ताड़न के अधिकारी। इसने धनुष ह टूटिस तब वो हो जाइस। हाँ? धनुष ह टूटिस त वो चमचमाती वाला यही डोकरा। धनुष नी टूटे रहिस त जनक कड़कड़ात रहिस। हाँ? मैं का जानों इसने होही धरती में कोनो एको झन नी होही कि। बलवान। लक्ष्मण कथे वो टूटांग हे भैया। हाँ? नी टूटे त एती जनक हे, टूट गे त एती कड़कड़ात, परसराम आगे। हाँ। कथे जनक, कोन टोरे धनुष ला रे? हाँ। अलग कर दे समाज ले। हाँ। वो नी मानिस, तब लटपट ओला मनाइन। हाँ। आज ये नी मानिस, यहू लटपट मनाइन। हाँ। मनाए मनाए के तरीका हे दाई। हाँ। गोस्वामी जी महाराज हम सबला श्री रामचरित मानस ले जोड़ के रखे हे। हाँ। काबर? इही त रामायण दाई, इही हरे। काला महतारी बेटा में कइसना मया होथे। हाँ। छोटे भाई बड़े भाई ल मानथे कइसना। हाँ। बड़े भाई छोटे भाई ल दर्जा कइसना देथे। बाप बेटा में संबंध कइसना होथे। हाँ। सास बहू ल मानथे कइसना। अतका ल जान डारे ना, पढ़े के जरूरत नहीं हे। हाँ। घर में रामायण हो जाए। हाँ। वाह भैया। वाह भाई। आगी, पानी, हवा, काय काय? आगी, पानी, हवा, धरती अउ आकाश। आकाश। ये मन काय? ये मन तो जड़ हे जी। हाँ। हाँ। त उसने आज महूँ समुद्र हूँ, जड़ हूँ। हाँ। जड़ मतलब मोर शरीर में ज्ञान नहीं हे। हाँ। तेकरे सेती मैं गलती कर डारे हूँ। मोर शरीर में अब ज्ञान आगे भगवान, अउ ज्ञान आगे तेकर सेती एक ठन निवेदन करत हों कि का जी? भगवान कथे, "काय निवेदन हे?" भगवान ह निवेदन ल मानथे दाई ददा। हाँ। काय तोर निवेदन हे, काय बात कहना चाहत हस, बोल। तब कथे समुद्र हा, हाँ। ब्राह्मण के रूप बना के विश्वकर्मा के बेटा, काकर? हाँ। विश्वकर्मा के बेटा। अइसे? जेकर नाम हे नल अउ नील। हाँ। विश्वकर्मा भगवान के बेटा, जेकर नाम हे नल अउ नील, वो तोरे सन हवे। हाँ। तोरे सन हवे भगवान। अब ओकर छुए ले ना, नल नील मन अइसे में स्त्री हे, जेकर छुए ले पथरा ह पानी में उफल जाथे। हाँ। उही हा पथरा मन ला छुअत जाही। इतना बढ़िया बात हे, तेला देख, वो नी जानत हे का, ओकर संग हाबे तेला। जानत हे। ओला बताए लागही का, तोर संग मिस्त्री हे का। हाँ। हाँ, वो मन छड़ सीमेंट नी लागे। हाँ। वो मन छुही भर अउ बन, ओला बताए लागही का। लेकिन दाई, अपन ले छोटे ला भगवान कतका बड़ौकी मारथे, हाँ। कतका बड़े बना देथे कि वो बतात हे तब जानही। हाँ। विभीषण महाराज जी घलो कि, ओ, 30 ठन बान मार डारे हस। वो भैया गोड़री में हे, त वो नी जानत रहिसे। जानत हे। जानत हे। हाँ। लेकिन भगवान अपन ले छोटे आगू बढ़ाथे दाई। हाँ। ये श्री रामचरित मानस के संदेश। राम ही केवल प्रेम पियारा, अउ जो जाने नहीं जाननिहारा। निहारा। समुद्र के बात ला सुन के भगवान मुस्कुरा दिस। आहा। काबर वो जानत हे। भगवान मुस्कुरा दिस अउ कथे, "वाह समुद्र, हाँ। बहुत अच्छा बात बताए। अब हमन ला लंका जाए बर कोई तकलीफ नहीं हे।" नहीं हे। हमन सेतु बांध बनाबो, सेतु, राम सेतु। तू। राम से तू। राम सेतु। वाह भैया। वाह भाई। अब का बनही समुद्र में? पुलिया बनही, राम सेतु बनही। हाँ। अब हमन ल भवसागर ले तरे बर राम सेतु के जरूरत हे। हावे। राम सेतु का हरे? भगवान के नाम। चिंतन करके देखव दादा। हाँ। आज ले सागर ल कोनो नापे हे का? नहीं। संचालक मौसा, आज ले कोनो सागर ल नापे हे? नहीं। के किलोमीटर के फीट हे तेला? अउ जे दिन कन्हो सागर ला नाप डारिन, हाँ। वो दिन ओकर महिमा मिट जाही। हाँ। वो दिन ओकर महिमा मिट जाही दाई। हाँ। आज वही सागर में हाँ। जगत नियंता भगवान राघव हाँ। 18 पद्म सेना नहकाय बर हाँ। पुलिया बनाबो कहाथे बता। हाँ। हाँ। त कोई दादा का छड़ लगही वहाँ? हाँ। कहाँ सीमेंट लानही? हैं? सोचे के लइक होथे नहीं दाई। अथाह सागर हे, जेम पुल बनाना हे, अउ बिना सीमेंट, बिना छड़, बिना कॉलम के बनाए बर। अब 18 पद न बानर ल उन रेंगे बारे। हाव। कितना प्यारा संदेश गोस्वामी जी महाराज। हाव। वाह भैया। वाह भाई। जतका बेंदरा भला मन खुश हो गे। कथे, "वाह समुद्दर, हाँ। ते बहुत अच्छा बताय, अतका दिन ले हमरे सन में नान नान नील ह रिहिस हे। हाँ ना। लेकिन हमन नी जानत रहेन एकर छुए ले पथरा हा पानी में उफलथे कहिके। अइसे? अतका एमन ला वरदान मिले हे, कोन ला? नल अउ नील ला। हाँ। जतका नल नील के सन में बेंदरा भलवा रिहिस ते मन खुश हो गे, अउ का किहिन? का जी? जय सिया राम, जय जय सिया राम। ये जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। नारद की वीणा से निकला। रघुपति राघव राजा राम। शंकर की डमरू से निकला। पतित पावन सीताराम। गंगा की लहरों से निकला। रघुपति राघव राजा राम। संतों की वाणी से निकला। ये लक्ष्मण के बड़े भैया राम। ओ जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। ये बलौदी के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। जय जय सिया राम। दोनों हाथ ला ऊपर करके जोर से प्रेम से बुलाओ, बोलो जय जय श्री राम। जय जय सिया राम। जय जय श्री राम। जय जय सिया राम। वाह भैया। वाह भाई। भगवान के जय जयकार होवत हे। हाँ। सब जतका बेंदरा भलवा मन खुश हो गे। अब कथे बेंदरा भलवा हो। हाँ। सब झन तैयार हो जाओ मेहनत करे बर। अइसे? अउ जे मेहनत करथे ना दाई ददा हो, ओकर घर में चीज के कमी नी होय। हाँ। जे हा तन मन धन लगा के मेहनत करथे, ओकर काम ह पूरा हो जाथे, हो जाथे। हो जाथे। त का भगवान के संग में हावे ते मन बेंदरा भलवा ए बाबू रे? नहीं। खोज के देखन भला। भगवान के संग में हावे ते मन बेंदरा भलवा ए? नहीं होय। सामान्य बेंदरा भलवा ए? नहीं। 33 करोड़ देवता, हाँ, दाई धरती ल आघू म राख के भगवान ला मनाए बर गे रिहिन हे। भगवान किहिस, जाओ, दशरथ के बेटा बन के आहूं। ये मन सब झन जानत हे दाई, उही भगवान हरे कहिके अपन अपन ले सब सेवा करे बर लगे हे। हाँ। हाँ। सोझे बेंदरा नहीं होय गा। नहीं होय। वाह भैया। वाह भाई। आज भगवान के नाम ला एक बार भी ते ले लेबे मरे के पहिली। हाँ। राम नाम सुमिरत एक बारा, उतरहि नर भव सिंधु अपारा। अपारा। एक बार ते मरे के पहिली सुरता आ जाही ना, एक बार तोर जी छूटत हे अउ राम के कहि डारबे ना, त कतको तेहा गलती करे रबे, कतको पाप करे रबे, तब ले भवसागर ले तर जाबे, तर जाबे, तर जाबे। अरे जिही करा जिंदगी हे, उही करा मौत हे। जिही करा जिंदगी हे, उही करा मौत हे। हाव। कतको झन मन कथे, मरत रिहिस गा, एक घूंट का पानी पिया तहन समारू जीच गे गा, 4 साल ले अउ जीस काके। हाव, एक घूंट का पानी पिया, 4 साल ले अउ जीस समारू। एक झन ला कथे, "उटपुटांग हो गे रे भैया, कइसे? पानी भीतरी रिहिस गा, पानी च ला पी के मर गे," कथे। नहीं कथे। त उही जगह जिंदगी हे, जे जगह जिंदगी हे दाई, हाव, उही जगह मौत हे। हाव। अतका झन बइठे हन बेलौदी के मंच में। हाव। मालिक झन करे कोनो ला। हाव। मैं नहीं कहत हंव। पता नहीं कोन एकरा उठ के चल देबो बड़ दाई। कोन एकरा छोड़ के चल देबो, तेकर गारंटी नहीं हे भैया। नहीं हे। क्या कोन जाही तेकर गारंटी नहीं हे। हाव। अतका खर्चा करे हे बेलौदी में। मोला लाने हे ते प्रायोजक परिवार ला प्रणाम करो। अतका कन खर्चा करे हे बेलौदी में। काबर खर्चा करे? अरे हो सकथे गांव भर मिला के एको झन कन हो जाए के राम कहि डारही। हाव। ते कई लाखों रुपया खर्चा करे ते सार्थक हो जाही। हाव। वाह भैया। वाह भाई। आज वो भगवान अतका दयालु हे, दया करने वाला हे। एक बार वो बिनती करथे, दया करथे, ते याद करे, त दया करिस। हाव। या में आ के मात्रा याद, ते याद करबे ना, त उल्टा कर देथे, दया। हाव। हाँ, दया करने वाला भगवान का करिस? का जी? समुद्र ह किहिस भगवान, अब बान तो चला डारे, अब ये बान ला समुद्र के भीतरी में लागबे ना, त ये मछरी मन तो अभी भी खौलत हे गरम पानी में। हाँ। ये मन तो मर जाही, एक ठन मोर बीना हे। उत्तर दिशा हे समुद्र के बगल में। अब ओकर का हे, कई प्रकार के जीव जंतु मन बहुत गलती करत हे। हाँ। हाँ, ये बाण ला ओकरे ऊपर ढील दे, ये बाण ह जाही अउ जे गलती करने वाला हे, ते मन ला नाश कर दिही। वाह भाई। वो भगवान राम हा वो बाण जो समुद्र में रिहिस, तेला निकालिस, अब उत्तर तट में छोड़ दिस। जतका गलती करने वाला रिहिस, सब ला वो बाण में मार दिस। अब भगवान के लोक में ओकर जीव चल दिस। वाह। भाई, बाण निकले तेला कहीं ना कहीं तो राखिस ना। हाँ ना। हाँ, अइसन दयालु भगवान आज सब ला अपन लोक में भेज देथे जी। अइसे? अइसन दया करने वाला परमात्मा, जे आज समुद्र के खड़ में जतका बेंदरा भलवा सन में हे। अतका झन बइठे हो। हाँ। रामायण सुने बर लगभग लगभग 2000 से ऊपर बइठे हो। हाँ। ठीक हे? सब झन बर 15 सेकंड के प्रश्न। हाँ। अपन अपन मोबाइल निकाल लो, प्रश्न बतात हों मैं, 15 सेकंड के, 15 सेकंड ले 16 सेकंड नहीं लागे। बिलौदी के डॉक्टर वर्मा हा, बिलौदी के डॉक्टर वर्मा हा 100 रुपया धरे रहिस। डॉक्टर साहू। साहू। 100 रुपया धरे रहिस हे। कतका धरे रहिस? नी सुनात हे मोला। महूं ल पता लगे, सुनात हो कहिके। कतका धरे रहिस? हाँ, अभी रट ले लागिस हे। डॉक्टर कका 100 रुपया धरे रहिस हे, चितम खार वाला मन आत हे कहिके 40 रुपया खर्चा करिस। हाँ, 60 रुपया बाँचिस, तेला एक डहा लिखो, 60 रुपया बाँचिस। 60 रुपया में के 30 रुपया के चाहा बना दिस। अब कतका बाँचिस? क्या बात। 30 रुपया बाँचिस। 30 रुपया लिखो। 30 रुपया में के 18 रुपया के तुमन ला चाहा पिया दिस। अब क्या बात बेटा, 12 रुपया का, 12 रुपया बाँचिस। 12 रुपया के समिति वाला मन बर डिस्पोजल मंगा दिस। अब कतका बाँचिस? नी बाँचिस, खतम हो गे, पइसा खतम। अब तीनों जोड़ो, 60 अउ 30, 60 अउ 30, 90, 90 अउ 12, वही दे, के चले होत हे, 90 अउ 12, 102। कका 100 रुपया धरिस, 2 रुपया कहाँ लाइस? हाँ। साहू कका हा 100 रुपया धरिस, 2 रुपया कहाँ लाइस? वही 2 ह राम हे दाई। हाँ। वही ल खोजबे, मैं अब्बड़ दिन के खोजत हों दाई, ये पइनका अब्बड़ दिन के खोजत हे, नी पात हे। हाँ। तहू मन खोज के देखो, जे दिन मिल जाही, बराबर मोला फोन करहू, 87190 हाँ। 61065। वाह भैया। वाह भाई। जे वो दू ठन चीज ला पागे ना, वो राम ला पागे, पागे, पागे। तब तो देवता मन ऊपर ले किहिन जी। का जी? राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो फूल बरसाऊंगा, मैं तो राम जी का दर्शन पाऊंगा। ये बलौदी में राम चले आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम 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 आएंगे। बोल आनंद कन भगवान की जय। हमर देखे के नजरिया नइ हे कका। बस। हमर आँखी देखे के पावर नइ हे। हव। सोच के देखव मोर ददा, अतका झन बइठे हो, कोन कोन का देवी देवता हे, कोन जानही बड़े ददा? कोन जानही ददा, कोन का हे तेला? काकर भीतरी में का बसे हे, कोन जानत हे? हव। हमर नजरिया भर ठीक नइ हे बड़े दाई। हव। हव। हमन मड़ई जाय रथन, जवान संगवारी मन ला मैं नानचुन प्रणाम करंव। मड़ई जाय रही, एला ओला धकियात रेंगथे। हव। हम आँखी म देखे हन। हाँ। एला ओला धकियात रेंगथे, अरे उही ल मिला के देख, ये मोर बड़े बहिनी हे, ये दे हमर काकी हरे, हाँ। ये दे मौसी हरे, ये दे बड़े दाई हरे, ये मन सबो झन हमर घर के। माँ कसम, एको झन ला छू के बता, don't touch me. अलगिया के रेंगबे ते, काबर सब झन घर के। हाँ। नान नान चीज हे दाई जीवन में सीखे बर। हाँ। नान नान चीज हे, नान नान चीज हे भैया। आदरणीय मोर कका। हाँ। 1 घंटा 12 मिनट। तब तो कथे जी, अरे नीयत तुम्हारी अच्छी है तो तकदीर तुम्हारी दासी है। नीयत तुम्हारी अच्छी है तो तकदीर तुम्हारी दासी है, और कर्म तुम्हारा अच्छा है तो घर में मथुरा काशी है। जतका देवता मन संगल के साधु महात्मा मन खुश हो गे। हाँ। अब भगवान ह लंका में पहुंचिस त राक्षस मन नी बाचे। हाँ। अइसे कहिके जतका साधु महात्मा मन काय किहिन जी? का जी? ये मया मया लागे मोला, हे राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, हे राम जी, मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, हे राम जी। मया मया लागे मोला। जय हो। का करी दारेंव मैं, का कर बुध में, तोला भुला गेंव प्रभु माया के सुध में। का करी दारेंव मैं, का कर बुध में, तोला भुला गेंव प्रभु माया के सुध में। मया मया लागे मोला। ये मया मया लागे मोला। मया मया लागे मोला। ये मया मया लागे मोला। हरि बोल। जय हो। और इस दिल में, में, में। और इस दिल में क्या रखा है? ठाकुर, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है। चीर के देखो दिल मेरा, आओ। चीर के देखो दिल मेरा, तो तेरा ही दर्द छुपा लिखा है, तेरा ही नाम छुपा रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। वाह भैया, वाह भाई। हरि व्यापक सर्वत्र समाना, अउ प्रेम से प्रगट होई मैं जाना। वाह भैया, तब तो कथे जी, चावल में दूध शक्कर मिल जाने से खीर बन जाता है। है। चावल में दूध शक्कर मिल जाने से खीर बन जाता है, और जिसे भगवान राम जैसे बेटा मिल गया ना, उसका तो तकदीर बन जाता है। वो भगवान राम, जे अपन दाई ददा के बात ल मान के, हाँ। 14 साल जंगल में घूमत हे। आज्ञाकारी बनो। हाँ। माँ बाप के आज्ञाकारी बनो अउ माँ बाप के सेवा करो। अउ जे अपन दाई ददा के पाँव ला पागे, हाँ। कोन, काकर काकर? दाई अउ ददा के पाँव ला जे पागे ना, पागे। वो संसार के सब चीज ला पागे, पागे, पागे। मानस के माध्यम से नानकुन संकेत करत हों दादा। हाँ। जेकर दाई अउ ददा जियत हे, हाँ। जेकर दाई अउ ददा जियत हे, सुन ले रहो, आज ले गांठ बांध लो। जेकर दाई अउ ददा दोनों झन जियत हे, हाँ। ओला दुनिया के ना कोनो देवी के, ना कोनो देवता के हाँ। दर्शन करे के जाए के जरूरत नहीं हे। ते घर जा मौसी जमात हस वो, तोर पाँव परत हों दाई। हाँ हो। असकट लागत होही, घर जा जमात हस कथों या। हाँ। हाँ। ये दे, चारे दिन के पहिली हमन कवर्धा को पार गे रहेन। हाँ। मंदिर के नाम हे राजोदाई। हाँ, हमरे कथा रहिस हे। इहाँ त आदमी कम हे कका, उहाँ लगभग 7 से 8 हजार बइठे रहिन दाई। हाँ, अइसने ब्यास रहिस हे। त अब वो गांव कइसना कथा सुनथे तेला त हम नइ जानन। तीन झन दई मन ह आघू म आइन बड़दई, तीन झन दई मन ह आघू म आइन, अउ वो मन ह ये दइसे करके बइठिन। त हमन केहेन, इंकर गांव में रामायण सुने बर लजात हे, तब ये मन तोप के बइठत हे। हाँ। सही त आय। 3 घंटा रामायण केहेंव दाई, 3 घंटा रामायण केहेंव, अउ वो मन ह, हमन गाना गान ना, त वो मन हल्का से हाले अइसे। त मैं केहेंव, "वाह रे मानिकपुरी, अतका दिन ले रामायण गात रहे बेटा, एको झन के नस नस में नी फीजत रहिस रे। आज इंकर तीनों झन के नस नस में फीज जात हे क्या?" रामायण ला। 3 घंटा के बाद आरती करेन काकी, आरती करेन, प्रसाद बांटिन गांव के मन, प्रसाद वरसाद ला खा गांव भर के मन, लोग लइका सब अपन अपन चल दिन झोला चुमड़ी धर के। ये मन तीनों झन हालतेच। मैं कथंव उठाव ये मन ला काकी, उठाव दादा। हाँ। वो मन ला उठाइन काकी, वो मन ला उठाइन। भगवान कसम कका, वाह रे मर से मर सब मई। भगवान कसम वो सूत गे रहय। एक मई, मैं केहेंव दादा, अरे रामायण सुनई केहेंव। मैं केहेंव प्रसाद ह सिरा गे दई। ओई लामे हे तेला चाट लो, घर जाव। अइसने कथा सुनई घलो बेकार हे। हाँ। मन लागे ततका जुवार ले बइठ, कोई जरूरी नइ हे। हाँ। जतका जुवार ले कथा होही, ओतका जुवार ले बइठना हे, अनिवार्य नइ हे। मन में लाग जथे, हाँ त बइठ, नइ हे घर चल। हाँ। फोकट इहाँ बोझा कूढ़ा काबर बइठे रहिबे गा? हव गा। कइसे फोटो वाला कका? मौसा, इहाँ कहाँ फोकट फोकट बइठे रहिबे? हव, वाह भइया। वाह भाई। आदमी ल महान कोन ह बनाथे जी? ओकर संस्कार ह। हव। परिवार ल आगे कोन बनाथे जी? ओ परिवार के आदर्श संस्कार ह। हव। एक ठन घर में चार झन रहय दाई हो। अइसे? डोकरी डोकरा, एक झन बेटा, एक झन ओकर बहू। अइसे? त ओकर बेटा रोज के सूत के उठे, अउ अपन दई ददा के पाँव परे। हव। पाँव परत हों दई, कहय खुशी रह बेटा। पाँव परत हों ददा, कहय खुशी रह बेटा, कहय। हव। रोज के सूत के उठे अउ अपन दई ददा के पाँव परे। अइसे? अउ नहा के आय अउ दुर्गा माता के पूजा करे। एक दिन ओकर ददा किहिस, बेटा, हाँ। ते रोज के सूत के उठस गा, अउ हमर मन के पाँव परथस बेटा। वाह भाई। नहा के आथस तहन दुर्गा माता के पूजा करथस। एको दिन दुर्गा माता प्रगट हो जही ना बेटा, त ते सोना मांग लेबे किहिस। सोना। हव मांगहूं ददा किहिस। ओतका सुनिस ओकर दई, त ओकर दई के बिचारी के दुनो ठन आँखी नी दिखे दाई हो। नहीं। एकदम प्लेन हो गे रिहिस। ओकर दई कथे, बेटा, रोज के सुत उठ के हमर मन के पाँव परथस बेटा। हाँ। नहा के आथस, तहन दुर्गा माता के पूजा करथस। हाँ। एको दिन दुर्गा माता प्रगट हो जही, वरदान मांग ले बेटा कही ना, अतकेच कबे बेटा, मोर दई के दुनो ठन आँखी ह दिख जाय। दिख जाय। अइसे कबे हई बेटा, हव माँ कहूँ किहिस। ओतका सुनिस ओकर सुवारी, त ओकर सुवारी कुरिया के भीतरी ल किहिस, ये जी किहिस। तहन वहू किहिस, का ये जी किहिस। हाँ, अब पति पत्नी ये जी कथे ना, जी पर जथे। तहू मन केहे करो अपन पति ल ये जी कहिके, जी पर जथे। हाँ, का ये जी किहिस, ते तो जानत हस जी, तोर मोर बिहाव होय के साल होगे 15 साल। हाँ। आ एको ठन लइका नइ हे। नइ हे। अउ रोज के सुत उठ के तोर दई ददा मन के आशीर्वाद लेथस। अउ नहा के आथस, तहन दुर्गा माता के पूजा करथस। हाँ। एको दिन दुर्गा माता प्रगट हो जही ना, तहन ते बेटा मांग लेबे जी किहिस। अइसे? तहन महूं किहिस, हव जी किहिस। अउ सहीच में दई ददा हो, ओकर पूजा ला देख के ना दुर्गा माता प्रगट होगे। बोलो दुर्गा माता की जय। दुर्गा माता किहिस वरदान मांग ले बेटा। मांग ले। ओकर ददा किहिस सोना मांग ले। ओकर दई किहिस, मोर माँ के आँखी दिख जाय कि कना बेटा। अइसे? ओकर सुवारी कथे जी, दुर्गा माता वरदान दूहूँ कहत हे, बेटा मांग ले। हाँ। दुर्गा माता कथे, देख बेटा, मैं हा सुत उठ के ते तोर दई ददा के आशीर्वाद ले। हाँ। अउ रोज के मोर पूजा करे, एको दिन आड़ नहीं करे। नहीं। तोर पूजा ला देख के मैं प्रसन्न हों, एकर सेती मैं हा तोला ना एक ठन वरदान दूहूँ। हाँ। मैं तो तुंहर मई पिल्ला ठेका नहीं ले हों के। तोर सुवारी अलग मांगथे, तोर ददा अलग मांगथे, तोर दई अलग मांगथे, ते अलग मांगबे, तुंहर मई पिल्ला ठेका नहीं ले हों मैं। तोर पूजा करे ल देख के मैं एक ठन दूहूँ कि काय हों ना? हाँ। मई पिल्ला तुंहर ठेका नहीं ले हों। हाँ। एक ठन मांग, सोच विचार के मांग, एक ठन दूहूँ कि। हाँ, तीन ठन वरदान मैं नहीं दों, एक ठन वरदान दूहूँ। हाँ। त दाई ददा हो, जे बेटा ह ना, सुत उठ के अपन दाई ददा के आशीर्वाद लेथे, सुत उठ के। हाँ। ओ हर काम ला विचार करके करथे। हाँ। अरे सुंदरकांड ह विचार करे कांड हे जी। ओ भगवान राम ल याद करिस हे, भगवान। हाँ। मोला तीन ठन वरदान के जरूरत हे। हावे। दुर्गा माता मोला एक ठन वरदान दूहूँ कहत हे। अइसे मोला ज्ञान दे दे, जेमे तीनों काम बन जाय। बन जाय। जब विचार करबे ना दाई ददा हो, त ज्ञान मिलथे। हाँ। धीरे गोठियाबे ना, त शांति मिलथे। मन ला संतोष राखबे ना, त सुख मिलथे। हाँ। अब भगवान के भक्ति करबे ना, त जीव ला मुक्ति मिलथे। वो विचार करके भगवान राम ला याद करिस, भगवान हाथ ला अइसने करिस। हाँ। अइसने करिस भगवान राम ना, त ओकर हाथ के लाइट ह ओकर ऊपर गिस। अइसे? अब ओकर ऊपर हाथ के लाइट ह गिस ना, ओकर शरीर में ज्ञान आ गे। हाँ। अब ज्ञान आइस ना, तहन दुर्गा माता के तीर में चल दिस। अइसे? अउ जाके कथे, माँ, अब मैं वरदान मांगहूँ माँ। दुर्गा माता कथे, देख बेटा, एक एक ठन वरदान मांगबे, अउ डबल मांगबे ना, त मैं अंतर्ध्यान हो जाहूँ। हो जाहूँ। त वहू किहिस, माँ दुर्गा, मैं एक एक ठन वरदान मांगहूँ, डबल देबे त मैं नी लों किहिस। अइसे? दुर्गा माता कथे, मोर ले जादा होशियार होगे किहिस। हाँ, त एक एक ठन मांग। त कइसे मांगही दाई ददा हो? हाथ ला जोड़ लिस अउ किहिस, माँ दुर्गा, मोर दई ह ना अपन नाती ला सोन के थारी म खावत देखे। देखे। मोर दई हा अपन नाती ला सोन के थारी म खावत देखे किहिस। हाँ। दुर्गा माता खुश होगे, कथे, वाह बेटा, एके ठन वरदान मांगे, लेकिन तीनों काम बन बन गे। ओकर वरदान मंगई ला देखिस ना, शीतला माता प्रकट होगे। बोलो शीतला माता की जय। ओकर वरदान मंगई ला देखिस ना, झलमला के गंगा मैया प्रकट होगे। बोलो गंगा माता की जय। गंगा माता कथे झलमला के, एक ठन वरदान मैं दूहूँ किहिस, लेकिन अभी नहीं दों, पहला वरदान ला चल ते दे किहिस। त दुर्गा माता कथे, पहला वरदान ला मैं दूहूँ। हाँ। इकर घर में सोन के भंडार हो जाही आज ले। हाँ। त दाई ददा हो, काकर घर सोन के भंडार हे भाई? काकरो घर तो नहीं हे गा। हाँ ना। मोर दाई ददा हो, रामायण में चौपाई लिखा हे, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विविध विधाना। जेकर परिवार में सुनता हे, जेकर परिवार के सब झन हिल मिल के काम करथे ना, उकर घर में सोन के भंडार हो जथे। त शीतला माता कथे, दूसरा वरदान ल मैं दूहूँ। एकर दई के दुनों ठन आँखी नी दिखत रिहिस, आज ले दिख जही किहिस। अइसे? हाँ। त झलमला के गंगा मैया कथे, तीसरा वरदान ल मैं दूहूँ। अइसे? इकर घर में एको ठन लइका नी हे। हाँ, अउ जे घर कतको सुंदर हे दाई ददा हो, अउ वो घर में कहूँ लइका नी हे ना, त वो खइता हे। हाँ। हाँ, घर में संतान होना जरूरी हे। झलमला के गंगा मैया कथे, इकर घर में आज ले लइका आ जाही किहिस। अइसे? त काकर कृपा से आइस जी? का जी? राम के। तब तो रामायण में चौपाई लिखा हे जी, जा पर कृपा राम के होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। हाँ, भगवान के कृपा होइस, एक ठन वरदान मांगिस, तीनों काम बन गे। उसने दयालु भगवान हे जी। हाँ। आज वो दया करने वाला भगवान ला जे भुला गे, वो संसार में वोला भुला जाथे, भगवान ह भुला जाथे, भुला जाथे, भुला जाथे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। एक बेर जे समय बुलक गे कका, हाँ। एक बेर जे समय बुलक गे, वो समय दोहरी नहीं आय। कहाँ जात हो यार? मौसी? जाओ दाई। भाई, हमर ठेका थोरे ले हे, बइठे कइसे? जाओ, जाओ। जे समय के संग में चलथे कका, हाँ। समय ओकरे संग में चलथे। हाँ जी। हाँ। आज भगवान राम जो हे समय के संग में चलिस, बराबर पुलिया बांधे के तैयारी हो गे। हाँ। हमेशा हम सबला समय के संग में चलना चाहिए। हाँ। समय सार हे। हाँ। हाँ। अंग्रेजी वाला मन लिखिन, "Time is gold, time is money." हाँ, समय बड़ा बलवान हे संगी, समय बड़ा बलवान हे संगी, हाथी मर गे चांटी में। अउ एक दिन अइसे समय आही दई ददा हो, हम सब मिल जाबो माटी में। चलो 5 मिनट से। बोल पिउरी मैया की जय। हमरो जाए के समय हो गे, 5 मिनट बाँचे हे ना। हमर नहीं होहे दादा। तोर के मिनट बाँचे हे? 5 मिनट। ऊपर जाए बर? नहीं, एती खाल्हे कोती रेंगे बर दादा। आओ दादा। ये मंच ह हमर दादा के नहीं होय। हाँ जी। फेर अइसे भी आज विसर्जन मंच हे। हाँ। बड़े बड़े मंडली ला आए बर हे। हाँ। अभी हमर पहली हाँ। महासमुंद जिला के स्टार हाँ। पद्मश्री भाई नंद कुमार साहू जी आप सबके बीच में रहिन। वाह, मन तो अदर कचर हे काकी। आओ। अब आओ, मोर YouTube के आखिरी में चलने वाली गीत। जे मन बड़े मोबाइल धरे हो, छोटे के जमाना नहीं हे। नेट ला चालू कर लो, बड़े मोबाइल वाला मन, नेट ला चालू कर लो अउ एक कन चितम खार भर लिखो, पूरा भारत वायरल हे दाई। नेट ला चालू कर ले, चितम खार भर लिख, चितम खार लिखन नहीं पाबे, सट ले भलवा दिखी। माँ कसम, सही त आएगा, तुरंत दिखी। पूरा भारत वायरल हे, छत्तीसगढ़ नहीं, अउ पूरा भारत ही नहीं, विदेश में चलत हे यूएसए में। आवव, वही पंचराम मिर्झा जी के गीत। आओ, हाँ। चलो झूमो। हैं? अरे नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ। जुन्ना झन धराहू। वो हफ्फा लग जाथे। अरे नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ। हाव। जियत जागत रबो बड़दाई, तब फेर कोनो करा होही भेंट। भेंट। फेर कोनो करा होही भेंट। भेंट। फेर कोनो करा होही भेंट। भेंट। न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, न जाम याद रखना, न पैगाम याद रखना, जब तक जिंदगी हे दाई ददा हो, वो भगवान का नाम याद रखना। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोल श्री सीताराम जी भगवान की जय हो। बहुत प्यारा स्वभाव। दादा, दादा, साष्टांग दंडवत प्रणाम पिताजी। सम्मानी महोदय, बिनय न मानत जलधि जल। हाव। गए तीन दिन बीत। बीत। बोले राम सकोप तब, भय बिन होय न प्रीत। प्रीत। क्या बात। फूलई फलई न वेद, जदपि सुधा बरसहि जलद। जलद। मूरख हृदय न चेत, जो गुरु मिलय बिरंचि सम। हाव। आदरणीय मोर जम्मो कलाकार मन ला गोला वादक ला, पेटी बजात तेला, टीका कहत तेला, नारायण सिंह कलिहारी। हाँ, ओ नारायण, नारायण। हे नारायण। हे नारायण। अरे कलिहारी कहत हंव। हे नारायण। नारायण, नारायण। मात्र 151 में थोरे नारायण। सूखा पातरी में थोरे नारायण। हमर लइका जात थोरे नारायण। अतका जातो लइका ल नी धराए, वो छठी में जाथे तेला। वहू लगभग लगभग 500 धराथे। माँ कसम, 151 में भूत बार होत हस। ये लो, ये लो। 251। 251 हो गया। नी बने तब ले। ओको झन अउ पुरो 251 तब मैं 500 मानहूं। आदरणीय महोदय जी, नारायण कलिहारी जी के भ्राताश्री हरे, वो पुरोनी दे आप लोग, पुरो हे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आदरणीय मोर कका, सादर सादर 251 रुपया। हाँ। समस्त मंडली बइठे हे, ते मन ला दे हे, काकरो नाव धरना बेकार हे। हाँ। काबर? सब झन हावन त चलत कका। हाँ। नहीं। कते अंगरी खइता हे कबे काकी हमें के? एको ठन अंगरी खइता हे? एको ठन अंगरी खइता नहीं हो दाई। कोनो मन पताल ली त डेरी हाथ में दिही त चुपिया। बोहनी बेरा डेरी हाथ में देत हस। अभी डेरी हाथ नहीं रहे ले। नहीं, डेरी हाथ नहीं रहे ले। मैं छाप में। सब ह बरोबर हे दाई। हव। तब चलत हे। आवव, आदरणीय मोर कका, 251 रुपया दे हे दादा। पूरा भारत के मंडली वाला मन कथे, 251 रुपया दे हस नारायण। भगवान तोला 2 लाख दे, हम नी कहान। ये सरबस लबारी, माँ कसम नी कहान। अतेक ठेलहा बइठे हो का? 200 देबे त हम 2 लाख दिही। ओला हमन घरे में 10 रुपया दे के 1 लाख नी कमाते। नी होय। आओ। आवव, 2 मिनट। पंचराम गुरु जी ल याद करत मन से विदा पाहूं। हाँ। मंडली आगे हे दाई। हाँ। लफ लफ जिभिया लमाए। जय हो। झूपो, जीभ ला निकाल निकाल के झूपो। हो जाई कालिया। लफ लफ जिभिया लमाए। पंचराम गुरु जी के गीत। हाँ। वो दाई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। ये दाई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। ये लाल लाल आँखी छचकाए काली। जय हो। लाल लाल आँखी छचकाए काली माई हा। लफ लफ जिभिया लमाए। ये दाई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। हरि बोल। जय हो। ये बिन बजर के निकले दाई, वर्णन करौं काला। वर्णन करौं काला दाई, वर्णन करौं काला। पापी मन के हाथ मुड़ी ला गुथ के पहिरे माला। गुथ के पहिरे माला दाई, गुथ के पहिरे माला। ये दानव बन भारी घिसियाए काली। जय हो। दानव बन भारी घिसियाए काली माई हा। लफ लफ जिभिया लमाए, दाई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। ये दाई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। ये दाई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। बोल भवानी मैया की। जय हो। रे दुलौरिन जाते ससुरार जाबे। जा बेटा, एक ठन बात कहत हों बेटी, दई मन ह चूल्हा म लकड़ी ल धरा देथे बेटी, अउ जब तक के वो चूल्हा के लकड़ी नी बरे, तब तक के चूल्हा ल नी तीरे मोर हीरा। बस बेटा, अरे जिसने मोला मानत हस इहाँ, मोला जिसने मानत हस बेटी, उसने तोर ससुर ला मानबे रे। दई कथे, मोला जइसने मानत हस बेटी, वइसने तोर सास ला मानबे। ओ ससुरार ह तोला ससुरार कस नइ लागे बेटा। मइके कस लागही, अब कब दिन ह बुलक जही। हाँ, सही बात। पता नइ लगे बेटी। पंचराम विद्या जी के याद। हाँ। झन रोना मोरी दुलौरिन, जाते ससुरार जाबे। झन रोना मोरी दुलौरिन, जाते ससुरार जाबे। कथे, हाँ बेटा, ये मोर भारत हे कका। हाँ। ये मोर भारत हे। अरे कोनो बाप जान सकथे कि वो बेरा खंभा धर के जतका धुरिहा ल बेटी दिखही, ओतका धुरिहा ल देखथे। हाँ। जनक जी महाराज घलो इसने करिस, खंभा ल धर के जतका धुर ले भगवान राम दाई जानकी दिखिस, ओतके धुरिहा ल देखिस। हाँ। ससुर तोर ददा बरोबर, सास तोर दाई वो। ससुर तोर ददा बरोबर, सास तोर दाई वो। ननद तोर बहिनी बरोबर, देवर तोर भाई वो। ननद तोर बहिनी बरोबर, देवर तोर भाई वो। जा बेटा। आओ। ये जिंदगी भर जइसे रुख के पाना हरियर रथे बेटी, आओ। वइसने तोर जिंदगी आबाद रहय रे। एक बाप के आशीर्वाद। आओ। महूं कोनो बेटी ल भेजे हों कका, मोला दिख जथे यार। ससुर तोर ददा बरोबर, सास तोर दाई वो। ननद तोर बहिनी बरोबर, देवर तोर भाई वो। कर ले सिंगार रे मीरा, कर ले सिंगार रे, बेटी पति के द्वार जाबे। जा बेटा, जा, लगा ला ना। झनि रोना मोरी दुलौरिन, जाते ससुराल जाबे। झनि रोना मोरी दुलौरिन, जाते ससुराल जाबे। ये कर ले सिंगार रे, कर ले सिंगार रे, हीरा पति के द्वार जाबे। झनि रोना मोरी दुलौरिन, जाते ससुराल जाबे। हे झनि रोना मोरी दुलौरिन, जाते ससुराल जाबे। हे झनि रोना मोरी दुलौरिन, जाते ससुराल जाबे। झनि रोना मोरी दुलौरिन, जाते ससुराल जाबे। बोल माता पिता भगवान की जय हो।